बेकार हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, दशरथ घोड़ा में बइठ के आकाश मार्ग से चले लग गे, कहाँ? लंका। अउ लंका जात रहा त बीच में अगस्त ऋषि आश्रम पर गे। संत दरस जिमि पातक टरई। संत दरस जिमि पातक टरई। सरदा तप निशि शशि अपहरही। सरदा तप निशि शशि अपहरही। संत दरस जिमि पातक टरई। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म के पाप धुल जथे, ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे अगरबत्ती लेकर टरवा दे भैया। अउ गला म हाथ। हाँ, वो उधर ले दे भगवान को वहाँ पर। हाँ, एकर मत जलवाहू, काबर मोला थोड़ा सा खांसी हे। सर्दी वो गप गप ले आथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। दशरथ आकाश मार्ग में जात रहे ना, तो अगस्त जी माला जाप करत हे। अगस्त महाराज अइसने माला, ये राम राम जपे के माला हे, राम राम जपबे त तरबे, चाहे तू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे रे भाई, भगवान के नाम। दशरथ, हाँ, अगस्त ऋषि माला जाप करत हे, भगवान के नाम जाप करत हे। तग ओला देखिस तब तो प्रणाम करे लगे, "प्रणाम गुरुजी, आव, आव, आव।" संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करबे ना, त करोड़ों जन्म पाप धुल जथे, ये पावर हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगस्त देखिस दशरथ त प्रणाम करे लगे, "प्रणाम गुरुजी, आव, आव दशरथ, आव।" सब साधु मन ल प्रणाम करिन, "खुश रहो, सुखी रहो, आनंद भवा", आशीर्वाद देथे। अगस्त कहे लगे का, "जा तोर मनोकामना पूर्ण हो" कहि दिस गा। अब मनोकामना पूर्ण हो किहिस तब अगस्त ला कहे लगे दशरथ हा, "का आशीर्वाद दे महाराज, मोर मनोकामना रिहिस तेला तोर भतीजा चोरा के लेग गे" किहिस। आज मैं बरात जाय रहितेंव, अब बरात जाय रहितेंव तो छोकरी ल खोजे ल जात हंव। मोर मनोकामना रिहिस ना, तेला तोर भतीजा चोरा के लेग गे। ए रावण, काकर भतीजा हे? अगस्त के। बिसरवा छोटे, अगस्त बड़े, पुलस्त ऋषि दू झन बेटा, अगस्त अउ बिसरवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर भतीजा किहिस त तो क्रोध हो गे अगस्त ऋषि, "अरे, ये दोकहा हमर कुल नाश कर देथे, काकरो बहिनी बेटी ल हरण करके लानथे, एला मरत ले मार दे" कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मरत ले मार किहिस तब अब दशरथ कथे, "अब नी जांव लंका, मैं इहिंचे रावण ल मारे बर बान ढीलहूं, देख, हे नी, लंका जाय के जरूरत नहीं हे।" वीर आसन बइठ गे अउ रचरचात ले कनपट के जात बान खींचत हे। कोन हे? दशरथ महाराज। अब बान में मंत्र पढ़त हे, "अरे बान, अरे बान, तू लंका चला जाना, लंका चला जाना, लंका जाकर, जय हो। लंका जाकर रावण मार आना, रावण मार आना।" गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। दशरथ महाराज जइसे बान संधान करिस हे, ब्रह्मा जी प्रकट हो गे दादा। अब ब्रह्मा प्रकट होइस तो बान ल पकड़ लिस ब्रह्मा। ब्रह्मा ल देखिस अगस्त खड़े होइन, सब साधु मन प्रणाम करत हे, "प्रणाम देव।" आंखी मूंदे रहय, मंतर पढ़त रहय, देखत हे, "अरे, ये बान कइसे आगे नइ बढ़त हे?" ओला धर दे। ब्रह्मा धरही तो बान आगे बढ़ही कइसे? अब बान ल पकड़े रहय ना, देखिस आंख उघार के तो ब्रह्मा जी शरण में गिर गे। दशरथ, प्रणाम प्रभु। कहे लगे, दशरथ, तोर बान में नी मरे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काकर बान में मरही? कथे तोर बेटा के बान में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त मइच लोगन ला चोरा के लेग गे, कहाँ के लोग लइका गा? कइसे? आज बरात जा रहेंव मैं, अउ बरात जा रहेंव त ओ नारी ल चोरा के लेग गे, अउ उही चोरइया ल मारे बर बान ढीलत हंव, तेला ते पकड़ दे, अउ तोर बान में नी मरे कथस। अब मोर लइका के बान में त नारीच नइ हे, त कहाँ के उतराय? ब्रह्मा कहे लगे, देख, तिहीच ह रावण ल मारे बर बान नी ढीले, 29 ठन बान ल मैं तोर पुरखा के बान ल करपा बांध के राखे हंव, ये तोर 30वां बान, अउ 31 बान में रावण के मौत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 20 भुजा 10 शीश का रावण, 30 ठन बान तो उच में सिरा गे, त ओकर नाभि कमल में बान तोर बेटा ढीलही तेमे मरही। कइसे? तब उही समस्या हे महाराज, कौशल्या के हरन हो गे। आज मैं बरात जा रहेंव ते ओला, अइ नी मुक्ताय बर जात हंव। अब उही दुष्ट लेगे हे कथे, कथे लेगे बर लेगे हे गा, लेकिन ओला दूसरा जगह पार्सल कर दे हे। लंका म नइ हे, ते लंका जाहूं कबे ना, त नी मिल सकय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ करे हे? कथे समुद्र में एक राघव नाव के मछरी पाले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा मायावी मछरी। हाँ, जेला आजकल हमन भेल मछरी कथन, हे नी? हाँ, नानमुन रथे कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो जीव ह ओकर, हे नी, शरणागति हे, ओकरे आदेश पालन करथे। मायावी मछरी, अब ओकरे गर्भ में कौशल्या ल डार दे। अब ते लंका जाबे, कहाँ पाबे? खोज ले कही, काल लानबे। त एक काम कर, तोला कौशल्या चाहिए ना? हाँ। त तोला डुप्लीकेट रावण बने लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला रावण के रूप धारण करना पड़ही। त दशरथ अतका मायावी रिहिस हे, जब देवता अउ दानव में लड़ई होय ना, त रात में दानव मन के माया बढ़ जाय, देवता मन नी सकय। रात में उंकर निशाचर मन के माया विद्या बढ़ जाथे। त दशरथ ला ओकरे सेती लेगे महाराज, चल न ते हमन मन के सहायता करबे। त माया विद्या म दशरथ अतका निपुण रिहिस हे, त देवता मन नी सके ओकर संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के रूप बनाना कोन से बड़ भारी बात हे ओकर बर। ब्रह्मा कहे लगे, तोला रावण बनना पड़ही। तब कइसे रावण बनबे? अब बीच समुद्र म जाबे अउ दे मोर अमानत ल दे कहिके कबे, अउ पाँव परही खुशी रे कहिके मत कबे। रावण अला लला कथे, वो आज ल कोनो ल खुशी च रे नी कहे। त वो दूसरा खुशी च ल नी देख सकय वो, त कोन ला खुशी रे कही वो? वो कोई पाँव परबे त अला लला कथे, बस, अब ते खुशी रे कबे फंस जाबे दशरथ। तब बने लागी महाराज कथे, हव। तब तो दशरथ महाराज रावण के रूप बनाय लगे, मंत्र पढ़िस गा, एक दो त्री, 50 दो मेरी कहि कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर दिन म नी दिखत हे। अब अंधियार में को कनी दिखतिस गा, हे नी? माया विद्या के बात हे वो। त माया से दशरथ रावण के रूप बना डारिस, अउ रावण के रूप बनाइस त संत मन कथे, "बाप रे, रावण बन गे," कथे, त एक झन रहय ते कथे, "बने ल का होही?" अला लला कही त तो रावण अला लला कथे त वह डोंगरी भसक जाथे, हे नी? जब रेंगथे रावण ह त धरती डोलथे। अब ये ह, हाँ, ले अला लला का, त दशरथ अला लला कहे, कचरा नी उड़ाय। भाई, जेकर प्रभाव हे तेकर हे, हे नी? रूप ल भले बनाय हे, हाँ, लेकिन ओकर में जो क्षमता हे ते थोरे हे। ये अपन काम बनाय बर रावण भले बन गे, असल में रावण थोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चल अला लला कही त अला लला कहाय गा। तब अउ साधु रहय ते मन बने दंदो ना। एको कनी कहीं नी हालत हे। दशरथ ल कथे, "देख भइया, मैं ह मोर मुक्ताय बर मैं ह कौशल्या ल रावण बने, मैं सहीच के रावण हों का? मोला दुनिया ल हलाय से का मतलब हे?" एक घाम शुरू म अला लला, अउ एक घाम आखिरी म अला लला। कइसे? अउ पाँव परी त खुशी रे मत कबे, अला लला कबे, अउ अमानत ल दे कहि कबे, तोर काम बन जाय, बात खतम। ये बीच समुद्र में दशरथ महाराज पहुंच गे, अउ पहुंचिस अउ कहे लग गे, "अरे राघव, प्रगट हो," किहिस गा। अउ प्रगट हो किहिस त तो डोंगरी बरोबर निकलिस मछरी समुद्र ले। कहे लगे, "मैं तो मछरी लवाद दे हों, अब ये का डोंगरी डांगरा हे, वो तो मछरी हे, अतका विशाल रहय वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निकलिस अउ प्रणाम करिस गा, "प्रणाम लंकेश," किहिस त ये हा खुशी, अला लला किहिस। भाई, जइसे आदमी तइसने तो मुंह खेले रही का। प्रणाम किहिस त खुशी, अला लला, आधा अला खुशी, आधा खुशी, आधा अला लला किहिस। अला लला, कइसे? तोला दे हों अमानत, तेला दे। त ते 15 दिन, हमर चीज हे, दो कहा कभू मांगन तो। दे। अब क्रोध मत हो महाराज, ले देत हंव किहिस। अउ जइसे मुंह ल फारिस ना, त गर्भ ले कौशल्या निकल गे। अउ कौशल्या निकलिस हे त टप ले हाथ ल पकड़िस ओकर। अउ टप ले हाथ ल पकड़िस त देखिस त रावण के रूप हे। जइसने ल देखबे तइसने ल जानबे का? कौशल्या कथे, "छोड़, छोड़," कहाथे। कौशल्या रावण हे कहिके, त ये मने मन में कहा धीरे धीरे, "मैं हा लला वाला नी हों वो," अइसे कहिके। काबर फलदान करे हे, "मैं हा लला वाला नी हों," अइसे कहिके कहा हे, मछरी झन सुने कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं लला वाला नी हों," त वो जाने ता तो, जेला देखही तेला पतियाबे। कइसे? अउ उसने छोड़ा छोड़ा तो मुंदरी पहिराय रहय, तेला देख डारिस। काबर फलदान में मुंदरी पहिराय। हव, फलदान होथे त नी पहिराथे मुंदरी। कई झन के ढीला हो जाथे। हव, मन धागा लपटे रथे। सुखड़ा का तार के इहाँ ढीला होथे। त मैं सुने हों तेला कहात भाई, एक जगह फलदान में गे रहन, बइठे रहन गा, अउ नेवता दे रहय ता। अब पहिरइस हो, तो घला लला होगे। ढीला। हाँ, त वो एमे कइसे करों? धागा लपेट। कइसे होगे? ओ, सुखड़ा हे। सरी वो हम इस अतकी बड़ा नी होही या ढीला होथे। ये माता मन के अब्बड़ गोठ हे। हाँ, कई ठन गोठ। अब पहिली तो देखे नी रहय गा, अब तो सब चीज बातचीत होथे, तब होल झगरा झंझट। ता ये कोरोना काल ले पहिली शादी होइस ते नानमुन झगरा हे कथते। कंजूसी म कर दिन शादी, ते मन आज ले झगरा होत। हमर गांव डहर के मन, अब एती होत होत नी होत, एला हमन का जान। वो दूसरा के बराती आथे नी, तेकर चंडी चमक जाथे। हे नी? पांच झन के आर्डर रही थी कोरोना बर, पांच झन घरतिया, पांच झन बरतिया। ता दूल्हा जाय तो ढेढ़ा तक नी रहय ओकर कर। वो चांवरा म बइठे रहय, कलश ल आघू म बइठार दे, ढेढ़ा अंते टरक दे। खिड़की वाले देखे गांव के मन, "कते हरे या दूल्हा?" कथे, "उही तो हे, ढोल बेंदरा बरोबर बइठे हे ते।" कइसे? वहू का काम के शादी दादा? कइसे? अब बराती हे ना, चौथिया न कहीं नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दूसरा के बराती देखिन तहन झगरा होइस, "तोरे कहाँ कहाँ तोर बर आ गे।" कहीं शादी में ठिकाना नी दई, कोनो बराती आई न कोनो देखी न कहीं करी। या, अउ जे मन रोक दिन तहू मन झगरा होत, "नहीं करेंगे अभी शादी, अभी कोरोना है, यार दोस्त नहीं आएंगे बराती में, क्या मतलब है शादी करने से?" अइसे कहिके, अउ 2 साल ले कोरोना होगे, 3 साल होगे, अउ 3-3 साल के पहिली फलदान होय, अउ फलदान होय त नंबर सेंड होगे। Mobile number. अब बात करत हे आधा रात ले, "खाना खा लिए?" कथे, "हाँ, खा लिए।" अब आधा रात ले रोज गोठियात हे, ओकर आदत पर गे 3 साल ले गोठियाय के। अउ 3 साल के बाद शादी होइस, अउ 3 साल के बाद शादी हो कइसे? त शादी होगे, त गोठियाते तो रही, काम बुता म नी जाही बिचारा, काम बुता करिस हे, खाइन पीनाइन सुतिन, हे नी? एकर आदत खराब हे, आधा रात के गोठियाय। ये रोवत, "अंधारी कइसे गोठिया सही?" अइसे कही, त वो कइसे गोठियाते रही गा? चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे? नहीं, अब चुनाव हो गया, बिहान दिन पंजा छाप जिंदाबाद, त मार खाय बर हे तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल गति इसने हो गे। हाँ, अंधारी कइसे गोठिया? त वो ठेलहा ते गोठिया बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल ये समस्या हे दई, पति अउ पत्नी में सुमति ल बनाव, अंते तंते प्रपंच में नी फंसना हे। हमन दुनिया के प्रपंच में अपन जीवन ल समाप्त कर डारत हन। एक बात बतात हंव, संत महात्मा मन वेद पुराण कथे, ये ऊपर से दुनिया में रहो, लेकिन अंदर से भगवान से जुड़े रहो, ओकरे कल्याण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल हमन ऊपर से भगवान से जुड़े हन अउ अंदर से दुनिया से जुड़े हन, एकरे सेती हमर गति नी बनत। ये हाँ, ऊपर से दुनिया से जुड़ो, अंदर से भगवान से जुड़े रहो, सतनाम लेते रहो, जीवन में ओकरे कल्याण होही कहना हे। कलयुग हर बड़ा खतरा हे, सब युग ले खतरा कलयुग हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ऊपर से दुनिया से जुड़ना हे अउ अंदर से भगवान के भजन करते रहो, मन में भगवान ला आराधना करते रहो, वो जीव कल्याण हे कहना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मछरी करके हे लग गे हा, मेंहा लला वाला नी हों वो, अइसे कहाय त का पतियाय? मुंदरी ला देखिस तब कहे लगिस, "आई, मैं तोला, उही तो, तोला मुक्ताय बर आहे ते।" कइसे? अब मुंदरी ल देखिस तहन भुला गे कहीं कहे बर। त लंका एती हे, एती जात हे। मछरी प्रश्न कर दिस ओतकी जुवार, "महाराज, लंका त एती हे, एती कइसे जात हस?" दशरथ कथे, "बस अब फंस गेंव तइसे लागथे।" तो भगवान के आराधना करे लगे, "मालिक कृपा कर देते, दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में कृपा कर देते।" दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिंदगी में दया कर देतेव। दया कर देतेव दयालु, हमरो जिंदगी में दया कर देतेव। हमरो जिंदगी में कृपा कर देतेव दयालु, हमरो जिंदगी में मया भर देतेव। हमरो जिंदगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिंदगी में मया भर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिंदगी में दया कर देतेव। दया कर देतेव दयालु, हमरो जिंदगी में मया भर देतेव। भगवान ला आराधना करे लगे, मालिक कृपा कर देते, दया कर देते, त सद्बुद्धि प्रदान होथे भगवान, बल बुद्धि भगवान ह देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, याद करबे, दया करथे भगवान, या में आठ मात्रा या, दवात के दा, हे नी? अउ दवात के दा ल आघू म लगा देथे, दया कर देथे। सद्बुद्धि दीस नी, तब दशरथ महाराज कहे लगे, हाँ, अरे, बड़े बबा घर जात हूँ, बड़े बबा घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगस्त ऋषि घर किहिस, तब ले जाओ महाराज। तब मछरी बुड़िस ना, तब दशरथ के जी जुड़ाइस, जइसे समुद्र ल पार करिस अउ धरती म उतरिस हे, त ये कहाथे, छोड़, छोड़ कहिके। अरे, ये मोला रावणे समझत हे कहिके अपन माया विद्या सकेलिस ददा। अब माया सकेलिस हे त दशरथ के रूप में आइस नी, शरमा गे कौशल्या ह। अई, ये तो उही हरे दाई, त उही तो, तोल मुक्ताल गे हे ते। वो पति का काम के, नारी के रक्षा नहीं कर सके। छोड़ो महाराज हाथ ला, कौशल्या ल कहे लगी, कौशल्या, ये हाथ ला पकड़े हों ते छोड़े बर नहीं पकड़े हों। ता जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस दुनिया में लेते जन्म दोबारा, राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज के हाथ ल पकड़े हे कौशल्या के, अउ कहे लगे, "चल अगस्त ऋषि आश्रम।" हे नी, उहाँ ब्रह्मा जी के निवास हे, सब संत मन बइठे रहय, अगस्त जी बइठे हे। कहे लगे, ब्रह्मा जी कथे, "आज बरात जाय रहिते ना?" "हाँ।" "आजे तो लगन करबो।" चल, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर पिताजी सब ला बलवाबो, ओतकी जुवार नारद जी उहाँ पहुँचिस ददा। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। अगस्त ऋषि आश्रम में नारद जी पहुंचिस त नारद जी ल कथे, "ते जा दक्षिण कौशल अउ उत्तर कौशल, अयोध्या वाला मन ल घलोक बता देबे कि ओकर बहू ल मुक्ता के लान डारे हे दशरथ, अउ लड़की पक्ष वाला मन ल घलोक बता देबे, हाँ, कि ओकर बेटी ल मुक्ता के लान डारिस ओकर दमांद।" अउ अगस्त ऋषि आश्रम में आए, यहीं कन्यादान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो यज्ञ चलत हे, कोन जनी कब के धुनी लामे हे। ता ये ओंघावत हे जी, ये जमावत हे। ओंघावत हे जी। ता, हव, आँखी मूंदे हे वो, नहीं ओंघाय वो, तहू मन हवो, बिचारी ल वो बदनाम कर देथे तुम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुनत रहिस वो न दाई, अच्छा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।